यूनिवर्सिटी है, ये जो कॉलेज है, ये जो स्कूल है, ये जो मिल है, जो इंडस्ट्रियां है, ये सारी सिंधियों की है। ये मोहतरमा वाइस चांसलर साहिबा, आप अपने डॉक्टर आसम से पूछे कि सन 47 से पहले ये सिंध मदरसा, ये डीजी साइंस कॉलेज, ये दाऊद यूनिवर्सिटी, ये सारे सिंधियों के थे और हैं। आप कौन होते हो जो हमारे शागिर्दों को रेस्ट्रिकेट करते हो? आप कौन होते हो जो इन मिलों से, इन कॉलेजों से, इन यूनिवर्सिटियों से हमारे सिंधियों को निकालते हो? बात तो वही है कि हमारे साईं जीएम सैयद ने एक वो बात बताते थे, वो सिंधी में है त हिकु वाड़, माल जी वाड़ हूंदी आहे, जिते ॻोठाणा पंहिंजो माल उते कुतो रखंदा आहिनि। हिकिड़े हमराह अची चयो त यार, कल्ह तुंहिंजी वाड़ में भॻड़ जा पेर हुआ। चई, भॻड़ जो ॾोह न आहे, मुंहिंजो कुतो भाड़ी आहे। इहे असांजा पीपल्स पार्टीअ वारा, इहा कराची मलिक रियाज़ ऐं डॉक्टर आसम जे खे हिन ज़रदारी हवाले कई आहे। कराची जूं ज़मीनूं, कराची जी हर शइ उन डॉक्टर आसिम ऐं मलिक रियाज़ जे हवाले कया आहिनि। मैं फिर उर्दू में बताऊंगा कि ये डॉक्टर आसिम की ये जो नाजमाबाद में हॉस्पिटल है, सन 88 में जब सिंधियों का एमक्यूएम ने कत्लेआम किया था, आप लोगों को याद होगा, यही डॉक्टर आसिम थे जिसने वहां पे बराबर में सिंधियों के गोठ में दहशत गर्दों ने जब हमला किया तो उनको उसने अपने हॉस्पिटल में एडमिट करने न दिया, न उनकी मरहम पट्टी की। उसने हमेशा दहशत गर्दों का साथ दिया है। कल ये एमक्यूएम का रूहे रवा था, कल ये दहशत गर्दों का रूहे रवा था, आज डॉक्टर आसम जरदारी का रूहे रवा हो गया है। मेरे भाइयों, मेरे उर्दू बोलने वाले सिंधियों, हम सब सिंधी हैं। हमने कभी कोई किसी के साथ तास्सुब नहीं किया है। मेरे साईं जीएम से लेके बशीर खान कुरैशी तक हमने हमेशा आप लोगों के साथ जद्दोजहद की कि आओ कि सिंध के वसाइल जो लूटे जा रहे हैं, उनको हम संभालें। ये जो आज सिंधी अख़बार अवामी आवाज़ में हिकिड़ी मुंहिंजी ख़बर पढ़ी आहे त पीपल्स पार्टी बिहारियनि खे शनाख़्ती कार्ड ॾियण जो मुतालबो कयो आहे। या शर्म जहिड़ी ॻाल्हि आहे। वरी मुखालफ़त कंहिं कई आहे? पीटीआई कई आहे। त इहे बर्मी, इहे बंगाली, तव्हांखे यादि हूंदो त ॿ सिंधी इंजीनियर इन्हनि बिहारियनि बिहार कॉलोनी में शहीद करे उन्हनि खे साड़े कोयलो करे लाश असांखे ॾिनो। उहे दहशत गर्द पीपल्स पार्टी असांजे मथे में थी हणे। पीपल्स पार्टी हमेशा सिंध दुश्मन रही आहे। हिन वक़्तु हुकूमत में न आहे त उहा वावेला करे थी। हुकूमत अफ़गानियनि खे जॾहिं ॿाहिरि कढण जो चयो आहे, उन्हनि नोटिफिकेशन ॾिनो आहे ऐं रेंजर्स सभिनी ऑफिसुनि वञी करे चवे थी त कोई अफ़गानी हो तो उसको निकालो, पर पीपल पार्टी उन्हनि जी सपोर्ट करे रही आहे। कराची जे ॻोठनि में अफ़गानियनि ख़िलाफ़ अगरि उहो को केस दाख़िल कयो वञे थो त उते जो ई को सिंधी वञी उन्हनि खे छॾाए अचे थो। इहा शर्म जी ॻाल्हि आहे। असांजी जदोजहद हमेशा रही आहे त कराची में सिंधी माण्हू मालूम मज़बूत थियनि। कराची सिंधियुनि जी आहे, कंहिंजे पीउ जी जागीर न आहे। को बि कहिड़ी बि पार्टी सां तालुक रखण वारो हुजे, उहो को बि कंहिं सिंधी खे किथां बेदख़ल नथो करे सघे। सिंध असांजी आहे, ही कराची असांजी आहे। डॉक्टर समरीन, ये बात गौर से सुन लो कि अपने डॉक्टर आसम से पूछे। ڪه يه جو جهان پر يونيورسٽي بني هي سامني اسلاميه ڪاليج هي يه هماري زمينون پي بني هي يه هماري هي اور هماري شاگرد اس پي پڙهين گي آخر ۾ مين آپ لوگون سي يه گذارش ڪرون گا خاص ڪر ڪي اردو بولني والي ڀائيون ڪو ڪي يه جو هماري شاگردون ڪي ساٿ ناجائزيان هو رهي هي جو هماري شاگردون ڪي ساٿ جو بي واجبيان هو رهي هي اس مين آپ همارا ساٿ دين ڪيونڪه ڪراچي همارا هي هم سنڌيو ڪا هي هم جب اپني آپ ڪو سنڌي ڪراچي ڪي مالڪ سمجهين گي.